कवने कारण राम बनवा के गईले, कवने कारण राम बनवा के गईले। हाजी के न कर सिया चोरी जी, हाजी के न कर सिया चोरी जी। कवने कारण कृष्ण सांवर भइले, कवने कारण कृष्ण सांवर भइले। हाजी कवने कारण राधा गोरी जी, हाजी कवने कारण राधा गोरी जी। के कई कारण राम बनवा के गईले, के कई कारण राम बन